विनाश कर धर्मर स्थापना स्वयं परमेश्वर ही थरकु थर ओह्लई आसती एटी से पृथ्वी पर आज बढ़ी चली पाप आ दुराचार भार अन्याय अनीति भितर अणविश्वासी हो पड़ुछि मनीष चारिआडे दुख पाप अशांति आ निरानंदर धारा एमिति एक घड़ी संधि मुहूर्त नहीं गति करुछि मनीष सत्य हेछि पंचसखा और हाड़ीदास कृत मालिकार प्रतिति वाक्य बन्या बात्या भूमिकंप मरुड़ी और अन्नाहार भितर भांगी पड़ुछि भारत वर्षर मेरुदंड तेबे कौन आमर भविष्य आधुनिकता नारे कुआडे गति करुछि मनीष कौन सत हम मालिका कौन विनाश हो ये सुंदर सृष्टि आगामी समय आहरी विभीषिका सब माड़ी आसतु मालिकार महासत्य को नहीं एमिति अनेक प्रश्नर समाधान को नहीं मालिका वर्णित महाप्रलयर वर्णना को नहीं आमर अनन्य अवदान भूकंपर तांडव अंशुघात अथय हो अगणित जनता सूर्यदेव आस्ते उठिले कहले प्रभु तुमरी आदेश रे मु मध्य आसी जीवी
पूर्व जीवी मुहि दिवस रात्र घुरे घुरे बन्या हब देखिब नेत्र करिबिनु वज्रपात नासी अंधारे नर पारिबनि बुझि मोर छंदरे शरत कहुछि आउ न जीवी धरा पारुनाही सही मुझे पापर भारा हेमत कहि धिक धिक ए नर पुरुष की प्रकृति को नाही हे डर शीत कर कहीं पाई धरा को जीवा कोई देवी नाही ताको पनी परिबा खाजन शेष हेब देहर ए धर चलिब कि रोगर खेल निज माया संसार एठी किए पार सहायका तोर सेई गण ठाकुर अरे सहायका तोर सेई गण ठाकुर ब्रह्मदेवाय नमः हे गंगराय वासिने हे जन रक्षक ब्रह्मदेवाय नमोस्तुते नमो नमः ओम श्री इंद्र श्री ह्रीं ओम नमः।
শুভে রক্ষ নারায়ণ এ যে প্রলয় বেଳ ভকতে জাণ যাଉଛି କଳି ଯାଉଛି କଳି ଆସୁଛି ସତ୍ୟ ଶେଷ ବେଳ ହେଲାସି ନୀଳକଣ୍ଡର କଳା ମେଘକୁ ନାକରେ ବସି ପଦିୟ କୃପା ଜଳ ବରସି ପଦିୟ କୃପା ଜଳ ବରସି ପଦିୟ କୃପା ଜଳ ବରସି ପଦିୟ କୃପା ଜଳ ବରସି ଓଡ଼ିଆ ଭାଗବତର ରଚୟିତା ମହାପୁରୁଷ ଜଗନ୍ନାଥ ଦାସ କଳିଯୁଗର ଉଦ୍ଭ୍ରାନ୍ତ ମାନବ ସମାଜକୁ ସତର୍କ ବାଣୀ ଶୁଣାଇଛନ୍ତି ତାଙ୍କ ରଚିତ ଭବିଷ୍ୟ ମାଳିକା ମାଧ୍ୟମରେ। ଯାହାର ଆରମ୍ଭ ଅଛି ତାର ଶେଷ ଅଛି। ମାତ୍ର କବି ଜଗନ୍ନାଥ ଦାସ କୁହନ୍ତି ହରି ମାୟା ଅଟଇ ଅଶେଷ। ସେ ମାୟାକୁ ପାପୀମାନେ ବା କଣ ବୁଝିବେ? বেড় থাও বসি যাও প্রভু চিন্তনে বসিথাও প্রভু নাম নীতি মনরে প্রভু বিনা রখি পকে কড়ি কারে জানিথাও ছোট ভাই কথা আমার ধর্ম ଥିଲେ হব নাই কিছু আমার নিজ পৃথিবীরে ধর্ম স্থাপন পাই সংহার করন্তি পরা বিশ্ব বসি এইভাবে লেখা পড়া মালিকা শাস্ত্র শুনি বদলিব নিশ্চে নর চরিত মালিকা শুনিকি যে ঠটা করিব বারহত খন্ডারে সে নিশ্চে মরিব সাধুଙ୍କ বচন ଏହି ପ୍ରଭୁ ହୃଦୟ ଧର ସହାୟକ ତୋର ସେଇ କଳା ଠାକୁର ବାବୁ ସହାୟକ ତୋର ସେଇ କଳା ଠାକୁର ଛୋଟା କହେ ଅନ୍ଧ ଭାଇ କି ହବ ମୋର ମୋହର ଦେବତା ପରା କଳା ଠାକୁର ସୁଖର ସାଥୀ ବଞ୍ଚିଏ ଦୁଃଖର ସାଥୀ ତାଙ୍କ ନାମେ ଯାଏ ମୋର ଜୀବନ ବିଧି ଧର୍ମରେ ଅଛି ମୁଇ ସତ୍ୟରେ ଅଛି ମୋ ମନ କହୁଛି ନୂଆ ଯୁଗ ଆସୁଛି ଶୁଣ ସାଧୁ ଜନେ ଏବେ ଭୟ ନ କର ହରି ନାମ ରାମ ନାମ ତୁଣ୍ଡରେ ଧର ମିଛ ଭୟ ପାପ ଆଦି କୁକର୍ମ ଯେତେ ଛାଡ଼ିବା ସତରେ ଆସ ଭଗତି ଚିତେ ডাকিব হে জগন্নাথ হে পঞ্চ সখা হে ঘন বিপদ কালে দিও হে দেখা জয় জয় জগন্নাথ ওড়িয়া দিয় ডাকুছি ওড়িয়া বারে ভুয় সদয় সত্যরে রখ হে বহু ধর্মরে রখ রখিলে ওড়িশা তুম্ভর রহিব টেক আমি তো তুমর প্রভু তুমে আমার জয় জয় জগন্নাথ বড় ঠাকুর মহাপ্রলয় রূপ